आपणक पिला जदि स्नोर करुच्ची आपण देखंतु जे कौन कौन से करुच्ची एक्जाक्टली पाटी बंद करिकी स्नोर करुच्ची बा पाटी खोलिकी स्नोर करुच्ची एवं जदि से बेसी स्नोर करुच्ची पाटी खोला करिकी रहुची राति रे सेथु उठी भी पड़ुची तो आपण को डाक्तर देखेबा निहाती दरकार एवं से मांसटा को बाहर करदेबा उचित। बट जदि पाटी बंद करुच्ची धीरे धीरे स्नोर करुच्ची तो यू कैन वेट से जो आपन को कही सलाइन नाजल ड्रप राति रे देकी पिला को सुआंतु ताले कौन हुए जे जदियो मांसटा टिके बड़ थाए आम सलाइन नाजल ड्रप देले नॉर्मल फिजियोलॉजिकल सिलियरी मोटिलिटी इज एनहांस्ड। तो जो मोटिलिटी सिलियरी मोटिलिटी हम आपन जो नाकर सिक्रेशंस माने धीरे धीरे सेटा तल को चली जीवो आ ऑब्स्ट्रक्शन करबनी नाक ऑब्स्ट्रक्शन हबो नाही ताहले पिलाटी राति रे आराम रे सोई परिबो।